नमस्कार दोस्तो, पेश ऐ मेरी इक होर नमीं डोगरी कविता, जेह्दा नांऽ ऐ साढ़े जम्मू शैह्र दियां गल्लां। साढ़े जम्मू शैह्र दियां गल्लां अज्ज में तुसेंगी सनान चलां। मेरे पिंड दे कन्नै चन्हां दरेआ बगदा, मेरे पिंड दे कन्नै चन्हां दरेआ बगदा। इद्धर आने दी जरूरत निं, ओह् अखनूरा पुला परा बी सारा लभदा। मेरी इक होर डोगरी कविता सुनने ताईं तुं'दा धन्यवाद सबदा। डोगरी साढ़ी बोल्ली, डोगरे अस लोक। ब्याह् भामें रिश्तेदारें जच्च निं, पुज्जी जन्ने जे कोई गुआंढियें रिश्तेदारें बी बनना होऐ कानी जां सोग। साढ़े जम्मू शैह्र बिच मेरी बाह्वे आह्ली मां बसदी, साढ़े जम्मू शैह्र बिच मेरी बाह्वे आह्ली मां बसदी। इद्धर मंगलवार ते ऐतवार संगतां दी भीड़ लभदी। मां दे दर्शन करने दा मेरा बी बड़ा दिल करदा, पर मित्तरो, छुट्टी निं लभदी। जे तुस बुरा न मन्नो तां इक गल्ल होर सनाऊं, मां दे दरबार कन्नै बागे बाहू, तौबा तौबा, उद्धर में अपनी फैमिली लेइयै कदें निं जाऊं। जम्मू मेरी डिस्ट्रिक्ट, अखनूर साढ़ी तसील, खोड़ साढ़े ब्लाक, स्टेट मेरी J&K, किकरेयाल सोसाइटी मेरे नानके। बार्डरा पर साढ़े घर, जिमींदारी दा बड़ा कम्म। सिटी दे लोक डरदे आंदे निं, आखदे उद्धर गोला पौंदा डम। जेकड़ी गल्ल दिक्खी जाए तां फिर साढ़े बार्डर दे लोकें च बड़ा दम। कदें फायरिंग, कदें आंदा हाड़, साढ़े परगवाल लाके च होंदा बुरा हाल। जे घर कोई परौह्ना आई जा ते राजमांह् बनांदे, नेईं ते मश्हूर ऐ साढ़े जम्मू च चने दी दाल। फौज च आनियै जीरो कटिंग होई गेई, नेईं ते में बी रक्खे दे हे एड्डे एड्डे बाल। घर भामें भगवान दी फोटो लाचै जां ना लाचै, तुपदे कदें लब्भा ना काले घोड़े दी नाल। मरी जाना मित्तर उस दिन, जिस दिन आई गेई धर्मराज दी काल। ताइयें स्याने आखदे, पुच्छी लै करो कोई जींदे जी किसे दा हाल। इक बारी साढ़े घरै आह्लें कद्दू दी बेल लाई ओड़ी, में कद्दू खंदा निं, मेरे ताईं ते मुसीबत बनाई ओड़ी। रोज सवेरै शामीं कद्दू चलै, एह्दे बगैर कोई होर सब्जी निं बनै। इक दिन शामीं कद्दू दी दाल दिक्खियै मी चढ़ी गेआ रोह्। फ्रिज खोह्ल्ली दिक्खेआ तां सवेरे ते बी इक कद्दू पेदा लो। मी आया गुस्सा, में कद्दू मारेआ छंडियै कोठे पर। रातीं नैट चलांदे चेता आया, में ते सवेरै ब्याह् जाना, कद्दू ते में खाना निं। हून जो मर्जी होई जा मित्तरो, कद्दू कोठे परा में लोआना निं। जिसलै होएआ सवेरा, ब्याह् मेरी जगह मेरे भ्राऽ दी जाना पेआ। बड़े दुक्खा नै आखां दोस्तो, उ'ऐ कद्दू मी कोठे पर लोआइयै फिर खाना पेआ।